ग्राम सभा रौर के अधिकार देगी। तो लाए समय ढेर हो जाते, इतने कह के हमारे बात के जगह सिरा थी। सबके एक बार जोहार, जय पढ़ा, जय आदिवासी। धन्यवाद मंच के तरफ से साल के। अब बहुत ज्यादा समय और उम्र से नहीं लो। खाली हमरे के बीच में एक बहिन छुआ है, उनकर बारे में थोड़ा सा हम बताए चाहब। एकदम बिहान रखे और उनके अगर कहल जाए तो एग्जाम्पल, उदाहरण के लिए एक पीस बोले ताकि जाने कि लोहरदगा जिला में पत्रकारिता जगत में कैसे हिम्मत करके एगो बहिन है सोना लखे, वो हमरे के बीच में आए या उपस्थित है। वो अपने में के बीच में इसलिए उपस्थित के नाम लाना थी कि खाली रोड में देखू कि ये हिम्मत करके आ सबकर बात कर, सबकर समस्या के और इतना कितना संघर्ष करत होगा पत्रकारिता जगत में, वो उके ये अपने समझत हो। लेकिन गर्व के बात है और बड़ी बड़ी बहुत धन्यवाद के पात्र हैं हमें के नूतन बहन नूतन कच्छप जी, जो रौरमा के सामने उपस्थित है। ये भी अपन कुछ शब्द अपने उनके बीच में रखवें और मार्गदर्शन करें। तो हम लास्ट में सब फोटो खींचा, अभी फोटो। जोरदार ताली से इनका स्वागत किया जाए। पहले सब खींचा। सबके फिर से जोहार और जय धर्मे। बहुत कोई तो चिन्हत हवन और बहुत कोई नहीं भी चिन्हत हवन, ठीक नहीं? हम ज़्यादा टाइम नहीं ले, काहे कि बहुत टाइम हो जाए। आज हिंदेहास गांव में इतना बड़ा सभा बैठ जावन, हम भी विश्वास नहीं कर रही, काहे कि हम 3 महीना लगातार प्रमोद उरांव के सौजन्य से बहुत पेशरार गांव घूमे। बहुत जितना आपका पेशरार में गांव है, उसमें लगभग एक एक दो गांव होगा जहां नहीं गए हैं, बाकी सारे गांव चल गए हैं, ठीक है? तो ज्यादा नहीं, लेकिन जो सरकारी योजना, क्योंकि जितने हमारे मंच मंच में बैठे हुए हैं, वे लोग सारे बात को एकदम एक एक अक्षर, कहे के मतलब तुहिन जे जे चीज नहीं जानत रहा, जे जे शब्द के नहीं समझत रहा, वो सारा शब्द कर मतलब, मायने, उद्देश्य, कैसे तुहिन उसके मजबूत करा, कैसे आगे चला, कैसे बनावा, कैसे बिगाड़ा, सारा चीज बता देना। लेकिन अभी वर्तमान में हम लास्ट में इसलिए बोल रही कि वक्ता देवक, काहे कि हमर लाइन सब तरह के आदमी आवे ना, एक तरह के आदमी नहीं, सब तरह के आदमी। और उस उकर में सबसे ज्यादा कमजोर और सबसे ज्यादा परेशानी हम इनकर आदिवासीय मन के होवेला। तो आदिवासी मन के कैसे हो जाएगा? कितना बढ़िया हम इनकर पूर्वज मने पंच पढ़ा बनाए के राख है, राखन के नहीं। हम हो राजा गांव कर लागी। हमार गांव का है, किसी के बता दो थी, चौकनी हेसवे चौकनी। हमार ससुराल निगनी गंगूपारा, लेकिन हम रहिला लोहरदगा में, ठीक ना? तो पंच पढ़ा का होवेला से के हम बचपन से सुन ही, हम कभी गांव में नहीं जाके रही हूँ, लेकिन सुन ही। पढ़ाई लिखाई भले टाउन में होला, लेकिन पंच पढ़ा कर और पढ़ा व्यवस्था कर और आदिवासी में कितना अत्याचार होवेला, ये हम आईएएस अफसर, मंत्री, नेता नहीं, इतना जान जावा। अगर हम तुहिन का सामने अगर इतना खुल के, जैसे उदय दादा बोलना, चाहे इतना जितना आदमी बोल है, उकर में से सच बात है के आदिवासी में, उरांव में हम भी भगते लागी। कच्छप हमर गोत्र लागे, ठीक है? हमके कहे ना आदमी कच्छप सुने ना तो कहे ना, ई मैडम क्रिस्तान होको कर लाइन नहीं बोला। अफसर का बात बता रहे हैं, आप लोगों की बात नहीं बोल रहे हैं, ठीक है? अफसर ही बोलता है कि क्रिस्तान मैडम है, इसके पास मत बोलिए। लेकिन वहां पर ही जब अगर हमारा कान में आ जाता है तो हम बोलते हैं, हम क्रिस्तान नहीं हैं। आप लोग याद रखिए, हम भगत टाना भगत में से है, मेरा गांव घर चौकनी है। तो बहुत सारा डिफाइन करके हम वहाँ मतलब अपने को बताए के कहिला कि हम भी उरांव आदिवासी हकी। तो हम बचपन से सुनते आही पाढ़ा पंच बहुत एकदम मजबूत, लेकिन वो मजबूत के हमरे जेते जेते पीढ़ी आते गेला दुर्दशा बिगड़ते चल गेलक। और वो दुर्दशा के बिगड़ाए वाला कौन? हमनिए कर बीच से तुहिन तुहिन हमीन सब मिल के जितना जे चुनीला, का चुनीला? मंत्री। वाह, हमीन जब चुनीला ओहे चुनल आदमी हमीन कर सब व्यवस्था के लिखल पढ़ल के खराब करे वाला कौन? तुहिन नहीं करला। बैठे ना जहाँ चेयर में वही आदमी नहीं बिगड़ाएला। तुहिन जितना साफ सुथरा आदिवासी मन हा, हम भी ही ओके बिगाड़े में सबसे ऊपर लेवल कर जेते कुर्सी में बैठे ना तुहिन जे के चुन के भेजाला और ऊपर लेवल में जे पढ़ के आवेला, तो पढ़ के आवल आदमी तो गांव तो ई पेसरार कर भीतरे आए का कितने तुहिन जगह ना आवे ना अफसर मने सीओ बीडीओ चाहे डीसी चाहे क्या कहे ना दूसरा और भी विभाग कर अधिकारी चाहे छोड़ दवा, ये जो स्कूल बन है, ये जो तुहिन बैठ है इतना, ये स्कूल कर मालिक जे चलाएला जिला से, लोहरदगा जिला से, वो कितना बढ़िया हो हिंदे हाथ से भाई मन बतावा नहीं लिया है बतावा। महिला मन कहत हन कि नहीं आ है, उ मन देखते रहे ना होनी। इकर मालिक जब हिया नहीं आहे तो हिया कर आदमी मने इतना टूटल फूटल है, उके उ देखे नहीं देखे तब फिर हुआ डाले नहीं के का करे ले कि मरी मरम्मती करवाए देवा, तो कौन लेवे ना? जे हिया कर लिखल पढ़ल लोकल होई से ही नहीं लेवी, लेकिन नहीं लेवे ना, के लेवे जाएला? बाहरे कर आदमी जे झारखंड कर कोई बढ़िया बिरला होवी या तो बिहार कर, झारखंड से बाहर उड़ीसा चाहे छत्तीसगढ़, ऐसा ऐसा बड़का बड़का टेंडर। तो तुहिन कर गांव ये पहाड़ी क्षेत्र है तहाँ सब जगह रोड बनत है और ये स्कूल। हम मेन बात इसलिए बोला थी बात के क्योंकि हम खुद आए के जाए के देख के जब हुआ अफसर के सामने बोल ली तो एक ही बात कहना, गांव वाले लोग ही तो बोल देता है मैडम, तो आपको बोलने को हम लोग कैसे मान लेंगे? तो आप लोग गांव लोग इतना बढ़िया पंच पढ़ा, हम तो जाने भी नहीं थे कि राजा गांव है हिंदेहास। ये हिंदेहास में पंच पढ़ा इतना बढ़िया है, बेल पढ़ा इतना बढ़िया है, ग्रामीण इतना बढ़िया साफ सुथरा है, तो फिर ये स्कूल ये रोड काहे के लिए आप लोग आवाज नहीं उठाते हैं? काहे नहीं ग्राम सभा में पारित करते हैं? क्यों नहीं बोलते हैं आप लोग? क्यों नहीं आवेदन बना के जाते हैं? खाली मुंह से बोलने से होता है? नहीं नहीं। तो कभी भी हम जब भी आवाज उठाइला या कहिला तो एक ही बात कहे ना कि मैडम गांव के लोग ही बोल देता है। आप बताइए, अगर हम वहाँ अपना हथियार जब चलाइला, सब अपन अपन हथियार चलाए ना, हम भी जब हथियार चलाइला तुहिन ले आदिवासी समाज ले, तो सबसे पहले हमारे से क्वेश्चन करे ना, गांव के लोग ही तो कह दिया तो आप का मान्य कैसे होगा? तो सबसे पहले हम फिर कने हट जाइला सबसे पीछे, फिर भी हिम्मत करके कहिला कि नहीं 4 गो 10 गो गांव का आदमी को बुलाइए और सामने करवाइए तभी हम मानेंगे। तो लड़ने का कानून को जानते हैं, शिक्षा को जानते हैं। अरे तू आप ही लोग के गांव घर के चौकनी बताए मतलब समझ रहे हैं, हम भी तो आप ही लोग के जैसा पहाड़ी क्षेत्र का आदमी है। बस अब तक कि पढ़ाई करने के लिए किसी न किसी को बाहर जाना पड़ता है कि नहीं? सुधो दादा देखिए, सुधो दादा से हम उनका जीवनी पूछ रहे थे कि दादा आप पहाड़ी क्षेत्र में हो गए, आप कैसे चल गए वहाँ? और आप लोग को पता होगा कि नहीं होगा, वो राष्ट्रपति पुरस्कार अपने विभागीय से लिए हुए इंसान है। हमको भी पता नहीं था, 20-25 या 1 महीना पहले पता चला। हम उसको बोले हम आपका स्पेशल आदिवासी आदिवासी में से हमको पहली बार लोहरदगा जिला में मिला, हम छापेंगे। क्यों? क्योंकि मुस्लिम छाप लेता है, हाईलाइटेड कर देता है, सभी को पहचान बनवा देता है, मुस्लिम कर लेता है, हिंदू कर लेता है, तो आदिवासी क्यों नहीं कर सकता है? क्रिश्चियन कर देता है तो हम क्यों नहीं करेंगे आदिवासी का? तो जब वो सुधु दादा यहाँ से रोरत से बगड़ू जाके, बगड़ू से बगड़ू भी तो भाई देखे हैं, एकदम झोंगा जैसा वहां भी चढ़े हैं। मेरे ससुर वहीं थे बगड़ू कंपनी में, ठीक है। तो हम आए हैं इसलिए हमको अच्छा अच्छा से पता है कितना झोंगा है। अगर वहां से सुधु दादा जाके पढ़ सकते हैं, राष्ट्रपति पुरस्कार पा सकते हैं, तो आप लोग अपने अपने बच्चे को क्यों नहीं कर सकते हैं? हमारे पापा भी बोलते थे कि छुट्टी छुट्टी में घर जाना है और बाकी पढ़ाई करना है। आप क्यों नहीं बोल सकते हैं? पीने का जहां तक नशा नशा का बात हुआ, मेरा आदमी केवल पीने जानता है। ये हमको अनुभव और एहसास कौन दिलाया है पता है? एक आईएएस अफसर जो रांची में हम जॉब करते थे, जॉब छोड़ के ये हम अपना समाज के लिए आए हैं। उसमें आईएएस अफसर बोला, मैडम आपका 100% आदिवासी सिर्फ पीता है। अगर वो जिस दिन शिक्षा शिक्षा ले लेगा और शिक्षा को ग्रहण कर लेगा, चाहे वो महिला हो या पुरुष हो, उस दिन आदिवासी सबसे बड़ा राजा, राजा तो ऐसे ही कहाता है, लेकिन वो सबसे बड़ा राजा और ज्ञानी हो जाएगा। लेकिन जब इसका सर्वे करने लगे हम नौकरी छोड़ के, तो पता चलता है कि हमारा सब आदिवासी भाई लोग पीता ही है। नौकरी जो लोग करता है, रिटायरमेंट आता है तो सबसे ज्यादा पीने वाला आर्मी पिएगा, गांव का उत्थान करेगा नहीं, गांव के कुछ लोगों के साथ बैठेगा नहीं, तो उससे क्या होता है और गांव वाले लोग बिगड़ते चल जाते हैं। तो वैसे नहीं करना है। आप लोग सारे गार्जियन हैं यहाँ, गार्जियन लोग सब लोग कैसे को नशा मुक्त अपना गांव को बनाना है, अपना जिला को बनाना है, तब देश बनेगा बढ़िया ना। तो हर एक जगह आदिवासी है और हर एक जगह का स्थिति यही है। आदिवासी जब तक शिक्षित नहीं होगा, जब तक अपना अधिकार को नहीं जानेगा, जब तक अपना हक को नहीं जानेगा, जब तक लोगों के साथ बैठेगा नहीं, कल्याण नहीं हो सकता है। आज अगर रोड एक्सीडेंट होता है या किसी का घर गिर जाता है, अभी 2 दिन का पहले की बात बता रहे हैं, जो बारिश हो गया उसकी बात बता रहे हैं, कोई हम लंबा दूर का नहीं बता रहे हैं। अभी जो बारिश लगातार हुआ उसमें कितने लोगों का घर गिर गया, आदिवासी लोगों का। रोड एक्सीडेंट हो जाता है, रोड बन रहा है, उसमें जब हम जांच किए और जाके जिला में बोले मंत्री लोग जगह या फिर यहाँ का मुखिया बीडीओ सीओ के पास, तो सीधे बोलता है गांव वाले लोग तो आता ही नहीं है। तो आपका घर पहुंचा देगा कि आवेदन दे कि दीजिएगा, घर गिर गया तो पढ़ा पंच के पास बैठिएगा, पढ़ा पंच में लिखिएगा और फिर जाके मांग कीजिएगा, तो तुरंत होगा कि नहीं होगा? होगा होगा, थोड़ा शॉर्ट करो तुम। हाँ कर रहे हो गया है, बस ये 2 चीज को बता के। तो सबसे पहले आप लोग आवेदन लिखिए और गांव में जो भी समस्या है उस समस्या को मुंह से नहीं बोलिए, लिखित कीजिए। कभी भी कोई काम लिखित होता है, लिखित करिएगा। आज ये बुक दिया गया, वो बुक में सारा चीज लिखित, उसके लिए कितना प्रयास और लिखा गया। और जो बेलपहाड़ के दादा लोग लाए हैं आप लोग को जो दिखा रहे थे, उसमें भी बहुत सारा चीज को सुधारा भी, लिखा भी। अब वो लिखित पर काम हो रहा है, तो उस लिखित में ही ना सबसे बड़ा पावर है। तो उसी पावर को जानिए आप लोग, लिखित देने का। अब हम पत्रकार हैं, मेरे पास जब भी आइएगा हम एक बार ले लेंगे कि मेरा भाई है, मेरा बहन है, लेकिन अगर हम लिखित नहीं लेंगे तो हम नहीं छाप पाएंगे। क्यों? क्योंकि हमको भी जवाब देना पड़ता है। आप अगर मुकर जाइएगा तो हम कहाँ खोजने जाएंगे? इसीलिए कभी भी कोई भी काम लिखित जरूर कीजिएगा और लिखित के साथ आगे जाइएगा। पंचपढ़ा में भी लिखित होता है, आप लोग आगे आइएगा और सब चीज बहुत सुव्यवस्था के साथ अच्छा ढंग से सब चीज चलेगा। जय धन्यवाद। बहुत धन्यवाद मुकर बहन के। और अब अभी अब सभा के विसर्जन के कगार पर अवस्था में अभी अवल या अब हड़बड़ी नहीं करना चाहिए। अब हम अंतिम विसर्जन और धन्यवाद धन्यवाद ज्ञापन ले हमरे के पढ़ा के 18 पढ़ा के सम्मानित बुजुर्ग अनुभवी और कर्म राभा बाबू ना जाना तनिक दुश्मन भगत जी तनिक पूरा हाथ फोटो खिंचाएंगे। धन्यवाद ज्ञापन करवाएं। बहुत दूर दूर से मेहमान आ रहे हैं और दूर दराज के हाँ है, सबसे जल्दीबाजी में धन्यवाद ज्ञापन करते हुए सभा के सभा समाप्ति की घोषणा करें। मैंने आज प्रांगण में आज स्कूल के प्रांगण में हम आज यहाँ धरती पे आवन माई भाई बहन और हम के दूर दराज सावन हम बड़ भाई और तमाम प्रार्थना सभा से आवन और पढ़ा समाज से आवन।